जानता रहो हमनी के एगो खिचड़ी पर्व होला। एह पर्व में हर घर में हर समाज में इतना खुशहाली आ जाला है खिचड़ी के आवते कि हर घर से लाई पराए के खुशबू आवे लागेला, लोग लाई पारेला। जहाँ तरह प्रकाश ई जनवरी के महीना आ पूस के महीना गजब दिन हटे। हमने के हिंदू धर्म में सब महीने में कोनो ना कोनो पर्व बोलिए बाटे, हर महीना में कोनो ना कोनो पर्व बाटे। जनवरी में 14 तारीख के खिचड़ी आवेला। आ जितना माने हमने के खास तौर पर बिहार के जितना पतोह बा लोग आ जेकर लड़की बा सब लोग आस लगा के बैठल रहेला कौन चीज कि हमरा घरे से लाई चिउरा कसार जरूरे आई। पापा मम्मी लाई चिउरा कसार जरूरे भेजी लो। अब बिल्कुल भेजबो करे ला लो, चाहे कतनो तंगी में होखो लो बेचारा, चाहे पैसा होखो चाहे ना होखो, माने केहू से कर्जा लेके पैसा लेके अपना बेटी भिड़ी लाई या कसार या चिउरा जरूर भेजे ला लो। जानत रहो उ लाई ना होला हो, उ लाई एगो रिश्ता होला। बिल्कुल बिल्कुल उ प्यार होला। बिल्कुल उ लड़की आस में बैठल रहेला कि हमरा घरे से बाबू भाई लेके हमरा यहाँ ससुराली में आई। आ एह घर में जैसे लाई चिउरा आवेला वो घर में और उ लड़की के मान बिल्कुल मान मर्यादा मान सम्मान बिल्कुल बढ़ जाला बुझाला नु। जानता रहो सास माने उनकर सास के बुझाला नु कि ओह हमरा पतो भीड़ से लाई चिउरा आइल होते। लाई चिउरा जानता रहो। आ सबसे बड़का हमरा जानता और का अच्छा लागेला कि लाई में तो बड़का लाई रहेला। ओ लाई में का करेला लो, नहियर के लोग का करेला लो कि ओमे चॉकलेट भर दी लो, 2 रुपया आ 5 रुपया 1 रुपया के सिक्का भर दी लो। आ जब लइका खालन सनु आ ओकनी के 1 रुपया आ 2 रुपया के जब सिक्का मिलेला नु तो बुझाला लो ओकनी के कि अब हम कहाँ जाई, कौना दुकान पर जाई आ का कीनी। और बहुत मजा आवेला प्रकाश माने के सकरात ना ई सब कोई के प्यार के संदेश बा। प्यार के रिलेशन रिश्तेदारी के बरकरार रखे खातिर बिल्कुल त्योहार बिल्कुल। जनवरी के फर्स्ट हमनी के शुरुआत है, पूस के महीना इस साल के शुरुआत महीना हटे। जनवरी महीना जनवरी कैलेंडर के अनुसार हमनी के शुरुआत महीना हटे। आ इस माने प्रेम के संदेश हटे आ खुशहाली के संदेश प्रकार गजब माने हमनी के त्योहार बाटे माने के पड़ी। लेकिन